तो आज हम लोग नया पाठ एक पथिया डोंगल महुआ का आखिरी पाठ है। क्लास एक बाकी है, आखिरी पाठ है ढेसा ढेसी छोड़, ये 10वां पाठ है। तो एकर कवि परिचय पहले जाने के चाहिए। लिखल गेल है पारसनाथ महतो, डॉक्टर पारसनाथ महतो से। अब उनकर बारे में जाना, उनकर जन्म है 31 जुलाई 1952 के जन्म है। बापे के नाम है झुबा महतो, माए के नाम है पंचमी देवी, गांव है हतवाल और मांझी थाना में पड़ो है, और मांझी रांची जिला के और मांझी थाना के हतवाल गांव में इनकर जन्म है। किसान परिवार से है। ये पढ़ाई लिखाई इधर जे भी है, इधर नीचे वाला तो पता नहीं, तो बीएससी साइंस से यानी 1972 में, फिर बीच में पढ़ाई इनका रुक गेल और चाहे कुछ काम धाम या कुछ करे था है ना, ऐसे सुनो बात तो पता चलो है कि महालक्ष्मी फैक्ट्री जो सूता फैक्ट्री है वहाँ काम करल था, और यूनियन बाजी वगैरह सब भी कुछ करते, कोई सामाजिक कार्य भी। लेकिन जब रांची में जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग खुलल तो खोटा में ये सेकेंड बैच में नाम लिखेला 1983-85 बैच में वो MA कर खोटा से, BSc कर पढ़ाई छूट गया, स्थगित हो गया। ओकर बाद ही MA खोटा से 1985 बैच यानी 83-85 सत्र रहल ईयर परीक्षा 2 साल बाद यानी 87 में पास करके फिर ये जो है PhD कर लिया 2007 में मंडा परब पर। इनका जो भी योगदान उधर रहे, RTC college डरदाग में पढ़े है, डरदाग है ना, डरदाग लिखल है, और मांझी ओकर स्थापना करके वहाँ से के फाउंडर प्राचार्य प्रिंसिपल के पद पर वो कार्य करला, और हुए से यानी 65 साल पूरा कर के बाद 2017 में रिटायर करेला। और रिटायर कर के बाद भी कॉलेज से नाता टूटल नहीं है ना, वहाँ पर दोसर पद पर यानी जे पोस्ट के अधीन है तो डायरेक्टर के पद पर अभी वो कार्यरत है, यानी कॉलेज में आना जाना, क्योंकि कॉलेज जो अपन खोलल है इसलिए वहाँ से यानी सरकारी कॉलेज नहीं है कि वहाँ से नाता टूट जाए, तो डरदाग कॉलेज के अभी देख रेख कमेटी और ये एक तरह से एक सामाजिक कार्यकर्ता अलदेन इनका ग्रेप्स मिशन नाम के एक संस्था चलाए सोसाइटी है ना, ओकर सचिव है ना, तो ये सब कार्य उनका सामाजिक कार्य है उनकर। अब यहाँ जो है कविता में कहानी या अन्य खोटा में तो बहुत कुछ नहीं लिखले है, लेकिन कुछ लिखला ओकर में एक कविता हमके पढ़ना है ढेसा ढेसी छोड़, लेकिन ये बहुत ही उपदेशात्मक टाइप के कविता है, यानी शिक्षाप्रद सिखावन, यानी ढेसा ढेसी कहल जाए सीधा सीधी, बहुत कोई कहते कि दोषारोपण हो है, नहीं, बल्कि काम के बहाना ढूंढे के है ना, अपने नहीं करना है तो दोसर पर बहाना ढाड़ दल है ना। तो कभी कभी देहात में एक तो कहानी है कि जोलवा कहले जोलनिया के, जोलनिया कहले कुकरा के, आउ कहले नाय के देबो, यानी काम नहीं होलो, यानी अरहाना, कोई भी काम है ओकर दोसर पर अरहा देना है, कह देना, ढाल देना है, आउ काम होतो नहीं, तो ओकरे पर ही कहले ढेसा दिले है ना, ओकरा पर ढेसा दिले, ओकर पर ढेसा दिले, एक ढेसा ढेसी वैसे भी हुए। आ कभी कभी घर में घरेलू झगड़ा भी हो जाए ढेसा ढेसी, वो काम नहीं होले तो वो ओकर पर दोष लगा दिले, वो ओकर पर दोष लगा दिले है ना, कोई अपन पर दोष नहीं ले, तो ये वह ढेसा ढेसी छोड़, काहे कि छोड़ यानी ये दोसर के जो बहाना कर काम नहीं पूरा हलो कोई भी काम, तो जब कब काम नहीं हुआ तो जब मन ना रहे अपन है ना, काम करे के मन ना रहे तो कोनो बहाना ढूंढ दिलो है ना, तो वही हलो एक सीधा सीधी पहला पंक्ति में ही है, यानी सीधे जानवे कि अपनी सामाजिक परिवार या घर में हर जगह पावल जाए कि अगर काम करे के मन ना हो तो दोसर के अरहा दिला, माने अरहा ना माने कह देना अरे जो कर दे, आ वो जैसे वही ना बतलियो कहावत है कि जोलवा कहले जोलनी आके, उसको करने का कहा तो कह दिया दूसरे को, कह दिया तीसरे को, और तीसरा करवे नहीं किया, अब दोस्त के घर पर आएगा तो कहला उसको तुम बोले थे, और बोलने रहिए वो नहीं गले, अब वो नहीं गले कामो ना होले, तो वही है कि कने के काम ना हलो, मन ना रहले, ऐसी सब हो है। तो वही चीज सिखावन बात कह रहा है। कविता के पंक्ति बहुत सुंदर है ना, और बिल्कुल सरल भाषा में लिखल है। तो देखा एक रहा है कि तोर करे के मनवा नाय रहो, है ना, हेलो आइए, है ना, रहो हेलो, तो अपन भाषा इनका है ना। ऐसे तो नागपुरी क्षेत्र है, लेकिन चूंकि खोट्ठा में पीजी करला, पीएचडी भी करला, पढ़ा भी हल, तो चलते ऐसे तकरे चलते बहुत कोई कहती नहीं, ये एरिया भी जो है खोट्ठा क्षेत्र है। तो ये है। अब देखो कितना सीधा की कविता में कहा है का कि तोर करे के मनवा नाय हलो, है ना। वहाँ कविता मिसप्रिंट है ना, वहाँ कामुआ नाय हलो, तो कामुआ नहीं मनवा, सैले कामुआ नी भेले, नागपुरी में नी बोलता है, यहाँ नाय बोलता है, तो वह नाय भी है और नी भी है, तो लिखे में थोड़ा मिस्टेक है उनका वर्ड नाय नी में स्पेलिंग बर्तनी दोष है। तो जो भी है हमने इनके पढ़ना है, यानी सब लिखना नहीं है, तो नी शब्द वहां भी प्रयोग करते हैं कि तो जी, है ना, कहा का कि तोर करे के मनवा ना हलाओ, सैले कामुआ नी भेलै, मान यदि रहतलो तो कामुआ, है ना, है जैतले। बात सीधा सीधी कि कोई भी काम करना है ना, घर में है चाहे कहीं के भी है, कोई काम पास में है, अगर मन काम करे के है रहले कामुआ हो जतले, लेकिन कामुआ करे के मन ना रहो, सैले दोसर पर ढाल देले, है ना, ढसा देले, सैले कामुआ ना होलो। सैले आप कहे के ढेसा ढेसी छोड़, यानी दोसर के अढ़ाव मत, कोनो काम करे खो तो ओकरा अढ़ाव, अढ़ाना मने काम करे के लिए लगा देना, तो ये ढेसा ढेसी छोड़, या ढेसावे के बाद छोड़, है ना, और उसकावे के बायन, डसकावे के बात है, वहाँ उसकावे होना चाहिए, उसकावे के बायन कर, है ना, टोका टोकी छोड़, यानी वो काम के करना, बायन मैंने आदत कि काम करने ढेसा छोड़, और उसकावे यानी प्रेरित करे के बायन आदत रख, है ना, टोका टोकी, टोके के भी आदत छोड़, है ना, वो है लेबदावे कायन रख, कायन धर, लेबदावे मैंने लेबदा, लेबदा कहते हैं डंटा या कोनो, जैसे लेबदा खास करके डंटा नहीं रहे, जैसे कहीं पर कोई काठी लकड़ी भी मिल गलो छोटा मोटा, है ना, डंटा टाइप के, डंटा तो जनरली कहत कि बांस के रहे, लेकिन लेबदा है गलो कोनो कोनो लकड़ी मिल गलो, कोनो चीज मिल गलो, है ना, ओकरा पकड़ के फेंक दिले, मार दिले कहा, तो ओकरे लेबदा करे, फेंक के मारना, फेंक के मारे कहीं कहल जाए लेबदावे। तो लेबदावे जनरली कहत कि अगर चलते चल नहीं पड़ल तो लेबदा कुत्ता हो या जानवर हो, लेबदा के मार दिया, है ना, तो फिर गाछ में आम फरल हो या कोनो फरल हो तो ओकरा में कहते कि लेबदा के, तो डंटा से या कोनो चीज हो, लेबदावे कायन, कायन मैंने एक तरह से प्रण प्रतिज्ञा, नहीं कायन कर ले है, प्रतिज्ञा कर ले है ना, तो यही चीज है, यानी काम करे के जगह मन लगना है ना, तो ओकरे कहे कि प्रण करना हो, कायन रख, नहीं करे कि कायन रख ले, कभी कभी ककरो से बदला लेवे के कायन, तो मने मने कहते कायन रख ले हो, है ना, तो जब अवसर आवे तो ओकर बदला लेतो, तो ओकर में आदमी कहल कि जैसे दुश्मनी कभी कभी सुने दबा कि कहीं पर हत्या हो गया, है ना, बहुत आजकल अभी हत्या के सुने दो चार गो, अगर नहीं पुरानी दुश्मनी हले, है ना, कभी कोनो पुरानी बात है ले, अब जब मौका मिले तो मार दिले, है ना, तो ये कायन आदत, यानी पुरानी बात मने मन रख ले लो, है ना, बोल लो ना कि आज जब मौका मिले तो ओकरा अपना काम तमाम कर देना है, तो वही स्थिति ओकरे कहल कायन, ने कायन करना, है ना, तो रख ले कायन, दोसर के बोलने रहो, लेकिन मने मन विचार रख ले हो कि मौका जहां मिल लो ना तो ये पार कर देना है ना, तो जैसे वैसे मारता है ना, जैसे अभी हाल में यहाँ हुआ नहीं माही वाला, तो कहता है क्या चाहिए, तो पुराना दुश्मनी था, या कहीं भी कोनो भी आदमी हत्या वाला बात सुना, मारपीट वाला कहीं भी, तो कहला पुरानी दुश्मनी था, तो कायन रख ले हो पुरानी बात के, ओकरे कायन कहल जाए, यानी एक तरह से आदत है खराब, प्रण प्रतिज्ञा रख ले मौका। अब ये एक पैराग्राफ में एक नंबर दे लो कविता में, एक नंबर हो गलो, तो ई एक नंबर में का कहला कि काम करे के अगर मन हो तो काम अपने कर, ढसाव नहीं, दोसर के अढ़ाव मत, दोसर के करे ले कह मत, है ना, आ ना हेलो तो ओकरा कहले रहिए, ओकरा कहले रहिए, है ना, तो ये सब छोड़, वही कहो कि काम करे मन रहता लो तो कामुआ जरूर होता लो, तो ये काम करे के मन होना चाहिए। मूल चीज का है कि काम करे के मन ना रहो, से दोसर के अढ़ाई दिले, दोसर कह दिल काम कर और नहीं कर दिलो तो हार जाना तो अब आगे का है का, अब आगे प्रेरित करे है, यही थोड़ा थोड़ा सिखावन बात है, उस काव्य की बात है। समाज के का कि समाज सुधारक आदमी रहते, सामाजिक आदमी है, अभी भी जिंदे हैं। तो कहे कि मान के कोकरावे छोड़, मन के कोकरावे में संकोच करना, सिकुड़ना है ना, सिकुड़ाव ने कोकराव नहीं कहते कि कोकराव, तो हाथ जैसे मुढ़ी हो गए तो करो हाथ कोकराव या मुंह मन कोकराव, तो एक मन के कोकराव मत, यानी मन के संकुचित मत कर, छोटा मत कर, यानी छोड़, आज छोड़ मुंह के लुकावे छोड़, अब मुंह लुकाना नहीं है ना, कैसे किसको बोलना है तो मुंह लुकाइलो मैंने बोलना नहीं, इसी को मुंह लुकाना, मुंह लुकाना मैंने चेहरा छिपाना नहीं है, चेहरा छिपाना हुए और बोललो ना वो भी मुंह लुकावे की बात है गलो, तो ये भी मुंह लुकावे छोड़ और दांत के बिचकावे छोड़। कभी कभी गुस्सा में अंदरे अंदर दांत बिचका देता है, किसी बार तो नहीं, अभी अभी अपने में अनुभव करे या किसी को देखते होंगे, कोई बात नहीं को बोल के नहीं दिखाएगा गुस्सा, तो दांत को खींच के दिखाएगा, यानी दांत कहता है दांत पीसना, गुस्सा दिखाना, तो ये बिचकावे छोड़ और नाक के टकरावे छोड़, नाक को सिकुड़ा देना है, ओकरा टकरावे बोल दो कि नाक के टकरावे छोड़ और दोसर के ढेसावे छोड़, दोसर के ढेसाव मत, अपन काम अढ़ाव मत, है ना। लैले कोड़ी are खुदे कोड़, आपका तो किसान परिवार है, को उदाहरण दिलो पहले किसान के, है ना, कि कहीं कोड़ी उठाओ नहीं कभी रे पनिया भी पानी मारल है, जैसे अभी सीजन है पानी के अचानक थोड़ा सा मार लो तो कह रख लो अरे तनी अरिया में बांध दे से, नहीं तो पनिया बह जेते, अच्छा के पानी मार दो। तो आदमी किसान परिवार में अभी क्या करत, कभी जैसे भी इस साल पानी का अकाल पड़ल है तो कहते आयर उड़ के बांध के रखियो, कसू रात अंधार के पानी मार गेलो तो पनिया बह नहीं जेतो, है ना। तो कहले अब केकरो कह दिले आरू गेलो है नहीं, माने बहुत घर परिवार है तो आप दोसर के छोटा मोटा कह दिलो तो वही चीज कहे कि दोसर का राव मत, अपने कोड़ी उठाओ, है ना। लैले कोड़ी यार खुदे कोड़ आ फूटल आर के जल्दी जोड़, है ना, आर के जोड़ राख नहीं तो पानी बह जेतो, रातिया कर मान लो पानी ना, है ना। वही सेंस में जैसे अभी किसान परिवार में अभी खास करके तत्कालिक समय के अनुसार है कि अभी रोपा है, पानी अभाव है और रात का अचानक पानी मार दिलो से लेके तो अरे कहीं फूटल उटल है तो मूसा उसा कहीं भूर उर कर ले तो ओकरा देख और कोड़ी उठा, तो वह कह दोसर का रहाव मत, दोसर के कह मत, कोई विश्वास न कहो जीतो कि नहीं जीतो, से लोग कहे कि खुद अपने जाओ, लैले कोड़ी यार खुदे कोड़ आ फूटल आयर, जो फूटल आयर हो ओकरा जल्दी जोड़। ये दो में दो दूसरा पैराग्राफ में ये है कि कोनो काम के लिए कहा कि मन के संकोच मत कर, है ना, और मुंह के लुकाओ भी मत, लुकाओ मैंने बोल मन छिपाओ नहीं, बहुत कहते कि कुछ नहीं बोल रहा लो तो ओकर कने ओकर मन में का है ये पता नहीं चले, ओकरे मुंह लुकाना, है ना। चेहरा छिपाना भी हो, लेकिन अगर चेहरा सामने हो लेकिन बोलिए नहीं रहा लो तो ओकरा वो कहल जाए मुंह लुकाना। अब धान रोपे खाओ, अभी जैसे धान के सीजन अभी रोपा के चल रहे तो एक धान रोपे कहो तो पानी रोके पड़तो, है ना, रोके पड़तो, पानी नहीं रोकबे तो बह जेतो, तो यह फूटल हो are तो बांधे पड़तो, है ना, हाथे कोड़ी तोरा धरे पड़तो। बिल्कुल सामयिक चीज है ना, अभी चल रहा सीजन रोपा रोप डोबा के, और वही कहे कि धान रोपे कहो बाबू तो रोप और पानी रोके पड़तो, है ना, और फूटल are के जोड़े पड़तो और बांधे पड़तो, नहीं तो और ओकर खातिर कहो कि हाथे कोड़ी तोरा धरे पड़तो। दोसर का रहाव मत कि यार चंगवा छोटका के रख लिए और चल गेलिए छोटका गेलो कंध खेले ले, है ना, या कंधे चल गेलो कंधे बैठ के ताश खेल रहा लो, या कुछ आदमी के देहात के आदमी थोड़ा है नहीं कर लो ना तो आलसी आदमी गेलो बैठ के ताश खेल रहा लो, देहात में थोड़ा ये दुर्गुण भी है, नहीं कोनो काम नहीं मिलेगा तो बैठ के ताश खेलेगा। तो अब कहता are कोड़वा मूसा के, अब कहता are कोड़वा जो मूसा हो वो are कोड़वा मूसा के मोराहे पड़तो, दोसर की ना ढेसावे पड़तो, सैले आ लैले कोड़ी are खुदे कोड़ फूटल are के जल्दी जोड़। तीन में कह दिलो कि are कोड़वा मूसा हो तो कभी कभी मूसा शब्द जो है ये बाहरी के प्रतीकात्मक में कविता में कभी कभी जोड़ देते है ना, ये तो सीधा अर्थ में है कि are के मूसा कोड़ लो, लेकिन कह लो कि मूसा मार लो यानी कभी बाहरी भीतरी के भी चर्चा कभी कभी कर देती सब में, ये क्रम न है, लेकिन मूसा शब्द मैंने की जो आपको परेशान करेगा, है ना। घर में भी चूहा बिल कर तो, और वो तो खेत में करिए रहा है, तो एक और यहाँ खेत के मूसा जब आयर कोड़वा जब मूसा हो ओकरा मोरावे पड़तो, नहीं तो फिर आयर तोरा छेदा कर देतो, अंदरे में रह गेलो। तो एकर खातिर कहो कि तो ढेसावे छोड़, है ना। नए शब्द में थोड़ा सा अलग अलग सब है। अब तीसरा हो गलो। चौथा में माचवा चढ़े को, अब थोड़ा प्रसंग चेंज कर देलो, तो आयर कोड़े के लो, धान रोपे को सब, या कि माचा चढ़े के, माचा चढ़े की थोड़ा विशेष अर्थ में हो, मंजिल पाना है तो, है ना, मंजिल पाना, माचा चढ़ना। माचा तो जान भी करा देहात में, अगर उस सीधे अर्थ में भी ले तो धान के यानी पुआर के जे मैसल बाज रखो थे, है ना, और ऊपर तक, है ना, सीधा तिरछा रंग के धान सब तो देहात में सब माचा रखो थे, आजकल कम हो गए, तो माचा ओकरे कल जाए, तो माचा चढ़े को नहीं। अब यहाँ पर माचवा के ऊपर यानी माचवा नहीं, माचवा ऊपरे चढ़े के ना, तो ऊपर निशान लगाव पड़तो, यानी सीढ़ी चढ़े खाओ तो निशान लगाए पड़तो। माचा चढ़े को सीधे नहीं चढ़े पड़ले तो निशान लगाओ, है ना, बिना निशान लगाए के माचा नहीं चढ़ना, आ चढ़बे नहीं परबे नहीं करतो, तो एक निशान लगाए पड़तो। और निशान माने सीढ़ी, है ना, और दापे में दाप दिए पड़तो, और अपने चढ़े के लिए दापन पर, यानी वो जो सीढ़ी में रहो ना, दापन बुझा ना, जैसे ये सीढ़िया हो, है ना, तो ऐसे ऐसे, है ना, चढ़ना है दापन है सीढ़ी का, तो सीढ़ी में दापन चढ़ना हो तो सीढ़ी निशान हो गलो, और निशान में दापन पैर दे के चढ़ना हो, ऊपर नहीं तो फिर नहीं चढ़ने सकेगा, तो सीढ़ी पर दापन दे के दाप दिए पड़ता हो, और ना चढ़े खाओ, ना चढ़े खाओ तो मटियाल रहा, अगर ऊपर ना चढ़ना हो तो मटियाल रहा, तो रखे कहो, है ना। तो यह मंजिल दूसरा अर्थ में आएगा, माचा चढ़े के अर्थ में, तो दूसरे में कोई भी लक्ष्य पावे के है उसी को मंजिल कर जाए, एंड लक्ष्य पाना है तो थोड़ा सीढ़ी लगाव पड़तो, यानी आरोकर में चढ़े के लिए मेहनत करे पड़तो, है ना। वही चीज कह रहा है कि ना चढ़ा, ना चढ़ना हो तो मटियाल रहा, है ना, मटियाल रहा, और चढ़ती जवानी में सठियाल रहा। अब यह तो एक दलो निषेध, है ना, जवानी में सठियाल ने बुढ़ा ऐसा, है ना, वही का सठियाल, सठियाल मैंने 60 के उम्र पार कर गया, है ना। जवानी में अगर सठियाल के बुढ़ापा का पोच दिखा रहा है, यानी सो दिखा रहा है, तो बेकार हो जवानी के। वही कभी थोड़ा वही प्रेरणादायक है ना, सिखावन बात है कि मंजिल पाना है तो सीढ़ी लगाओ पड़ता हो, और सीढ़ी में दापन में गोड़ दे के थोड़ा चढ़े पड़ता हो, और नहीं तो मटियाल रहा, ना चढ़े खो तो, और जवानी के मैंने बुढ़ापा कर दे सठियाल रहा। और ढेसाओ ना, लेकिन दोसर के मत ढेसाओ, यानी अढ़ाओ मत, कह मत कि ओकर चलते नए काम है हो तो ये अपने कर, है ना। कभी कभी ऐसा कुछ काम होवे है, कहते अरे वो ना गेले इसलिए हमू नहीं गेलिए, तो तोरा गेले ना गेले कर ना कर लो, तो अपने ही कहे कि तोरा अपने का तो ढेसाओ मत, दोसर का अढ़ाओ मत, और निशन और दापन के, है ना, आगू सरकैले हो, है ना, सरकैले जाए पड़तो, आगे चढ़ना हो तो ऊपर और बढ़ाना हो, है ना, ऊपर चढ़ना हो तो एगो सीढ़ी ना दो सीढ़ी लगाओ, जोड़ के लगाओ, या अगर से नहीं इधर से नहीं तो उधर से नहीं, सरकैले चल, लेकिन लगाओ, मंजिल पाना है तो सरकैले चल, है ना। डेग धरे पड़तो, डेग दिए पड़तो, डेग बढ़ाना हो, आ गाढ़ा डोड़ा डेगे पड़तो। अब यहाँ ऊपर निशन चढ़े के बाद आगे के दिलो ऊपर नीचे संघर्ष, गाढ़ा डोड़ा के बात आ गलो कि अगर चलना हो तो गाढ़ा डोड़ा जो भी मिले सबको डेगे पड़तो। तो ये अपन जीवन में, है ना, संघर्ष में, तो वही कहो मंजिल पाना है, कोनो जो मंजिल माने जो काम, जैसा अब तो के पढ़ाई हो तो पढ़ाई एक मंजिल है ना, हमको पास परीक्षा पास करना है, परीक्षा पास नहीं करना है बल्कि मेरिट बनाना है, उद्देश्य ये है ना आदमी के, वही तो उसी के लिए उसी टाइप के एक में समझ लेना है कि ढेसाव ना है और डेग पड़े पड़ता है, जे गढ़ा ढोढ़ा माने जे भी उबड़ खाबड़ है, संघर्ष में है, कठिनाई है, ओकरा पार करे पड़ता हो, है ना। Are का है का धुकुर फुकुर करना है, यानी अफसोस मत कर, अरे होते ही ना होते का होते, धुकुर फुकुर ओकरा कर, है ना। हाँ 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 नहीं नहीं कभी कभी तो ओकरा मुहावरा में कहतो नौ छौ कर रहा हो, नौ छौ ने हो आगे पीछे हो रहा हो कि हाँ नहीं ओकरा धुकुर फुकुर, करना है और चक्कर मकर देखना है ना, इधर उधर ताकना भी ना है, एक मुसूद चाल चलते रह, चले पड़ता हो, है ना, आगे बढ़ना है तो आगे चले पड़ता हो। आ काट ले बांस छोट या बोड़, काहे कि रास्ता में अगर डर लगा हो तो बांस काट ले या डंडा एगो ले ले सब कुछ, आ काट ले बांस छोट या are बोड़, या होना चाहिए are ये छोट या बोड़, है ना, छोट और बोड़ नहीं, छोट या बोड़ होना चाहिए, है ना। और रूठल निशान, टूटल निशान के, टूटल होना चाहिए, टूटल निशान के जल्दी जोड़ और ढेसा ढसी छोड़, है ना। निशान भी की बांस करना हो, छोट हो या बोड़, है ना, जे भी बांस काट है ना, और निशान अगर टूटल हो तो ओकरा जोड़, टूटल निशान के जोड़, है ना, ढेसा ढसी छोड़। अब आगे आगे का कहो कि हिटंगट हिटंगट how पाकल फोर। अब हिटंगल माने लटकल हो, है ना, थोड़ी अलग नंबर है शायद, है ना, वही खत्म हो गया। अब हिटगल माने लटकल हो, तो हिटगल हो पाकल, पाकल या गलती है, पाकर नहीं, पाकल फोर, पाकल पाकल, अरे पका हुआ फोर, जैसे आम है चाहे कोनो है पेड़ में फल, फोर माने फल है, लटकल ऊपर में जैसे अटकल रहेगा नहीं, उसी को हिटकल, लटका हुआ है जैसे ऊपर में आम है पेड़ में, है ना, आम का पेड़ हो या कोनो पेड़ है ऊपर में लटकल है, अगर ऊपर से नीचे भी आते उसको हिटकल का, हिटकल माने लटक गया, ऊपर से टूट के नीचे गिरा फिर नीचे लटक गया, तब ओकरे हिटकल का। और आसरा लगावले तोर, कि तोर है आसरा लगे मारते है ना आदमी, जैसे बच्चा लोग खास करके है ना, कहीं आम खाने का मौका मिलता है ना तो ढेला पत्थर जरूर मारेगा, है ना, चाहे तोरा घर टूटे चाहे फूट कुछ बात है ना, वो नहीं देखेगा कि आगे केकरो घर है। अगर आम है फल तो आदमी बहुत सतर्क रहता है आम के, और आजकल थोड़ा कम हो गया, नहीं तो पहले बहुत ऐसे करते था, है ना। तो वही है कि हिटंगट है नहीं, यह लिखल थोड़ा मिस्टेक है, पाकल फोर लटकल आसरा लगाओ ले हो, तोर से आसरा लगे ले हो कि वो मारेगा, यानी तोरा आसरा देखे को क्या कब गिरेगा तो खाएंगे, है ना, वो आसरा देख रहे तोरा। और लटकल हो किस्मत एक जोर, कहता ओकरे में तोर किस्मत लटकल हो, यानी भाग्य। आदमी नहीं कहते कि अरे यही लास्ट मौका है ना, ये जो लास्ट होते जा रहा है, जैसे है अभी बहुत से लड़का फोन करता है सर मेरा लास्ट उम्र चल रहा है ना, बहुत दिन देखे यही मेरा आखिरी है ना, जैसे एग्जाम जैसे भी हो निकालना है ना, तो इस है आदमी सबे अब अपील तो इतना दिन से कर रहे तो नहीं कहता है, लास्ट एज जाते रहता है तो उसको वही सब कहता है ना, तो आदमी ऐसा कहता है। लोग जनरल सामान्य बात है, ककरो एक पर नहीं है ना, कि लास्ट रहता है तो भी सोचता है तो क्या बड़ी मेहनत करते रहता है ना, तो वही है कोई कि किस्मत एक जोर, किस्मत है ना, किस्मत वहीं पर अटकल है, ये नहीं हुआ तो फिर एज पार हो गया तो मौका पार, तो वही कह रहा है। तो इसके लिए उठाओ लेबदार खुदे लेबाद, तब एक मंजिल पाना है तो उठाओ लेबदा, जैसे आम खाना है तो अपने नहीं कोई तोड़ दे तो तब खाइबे, है ना, इसे नहीं, आम फरल रहता है ना तो आदमी मौका लगाता है, तो कब गिरेगा तो दौड़ के जाएगा, तो जो उठाने सकेगा वही उठाएगा, है ना, अपने गिरेगा तो, और नहीं तो फिर ढेला मार, तो फिर होकर अपना अधिकार दोसर को नहीं बेच दे तो यही कहा उठाओ लेबदा और खुदे लेबा, यानी खुद फेंक आ बोलना है कोनो दोसर शब्द, दोसर शब्द नहीं बोलना नानू, है ना, हाँ करना है, यानी कठिन मेहनत करना, मेहनत करेगा ना, एक मतलब है कि स्वयं मेहनत करो, है ना, लेबदा उठाओ अपने, दोसर को लेबे तो खेबे न, फर खेबे आम हो चाहे कुछो है ना, तो वो उदाहरण एक है, या नाम नहीं दिले कि आम खाना है, तो कोई भी उदाहरण है तो उसी का उठाओ लेबदा और खुदे लेबाद, बोलना है कोनो दोसर शब्द, दोसर शब्द नहीं बोलना है, यानी एकाग्रचित्त हो जाना है, एक माने ही क्या हाँ हूं या ना नू नहीं करना है, एकाग्रचित्त होकर के तन्मय होकर के लगन लगा करके काम कर, आ खाए कहो पाकल, है ना, पाकल तो गिराव पड़तो, पाकल फोर खाना है तो तोरा गिराव पड़तो, दूसर का आसरा नहीं देखना है, और हाथे लेपदा धरे पड़तो, चाहे लगते चाहे नहीं, अपने प्रयास कर, है ना, लेबद पारबे चाहे नहीं पारबे। वही कवि कह रहे प्रेरित यानी प्रेरणा सिखावन कि खुद आपको कोरिया नहीं करना, दोसर का से नहीं रहना, नहीं कहते दादा के भरोसे कतारी रोपले तो कतारी खेबे नहीं, तो ये कहावत है ना, दादा के भरोसे कतारी, यानी दूसरे के आश्रय पर नहीं रहना है। तो इसी कहता है तो खाए खाओ तो पाकल हाउ पाकल तो गिराव पड़तो, और हाथे लेपदा धरे पड़तो, ढेका पखन लिए पड़तो। लेपदा नहीं है तो ढेके ले, पखरे ले, कुछो ले बाद, लेकिन आम पर निशाना लगाओ। खाए को जे फरवा पाकल हो लेप देबे तब खेबे, नहीं तो नहीं। आ दोसर के ना ढेसावे पड़तो, यानी दोसर का अढ़ाव मत करे, लेबे देने आमवा खेतो जे लेबे तो खाए के ले जितो। कहे मतलब दोसर का भी ढेसाव भी है ना, तो अढ़ाव या अराना मैंने काम करने के लिए कहना, वही ढेसावे। तो दोसर के ना ढेसावे पड़ता हो, उठाओ लेबदार खुदे लेबाद, बोलना है कोनो दोसर शब्द, यानी उसको रिपीट कर दिले ये 5 नंबर में। यानी फर खाने के उदाहरण में ये दिले कि तोरा फर खाना हो, पाकल फोर खाना हो, यानी आम खाना हो, चाहे कोनो, खास करके आमे आदमी ज्यादा खाने के लिए प्रयास करता है, ओकरे में लेबदा लेबता। तो जो आम है यानी जो फल है वो परिणाम है, नतीजा है, तो ओकर खातिर तोरा अपने मेहनत करे पड़तो, यही कहता। अब चेत, सावधान हो जाओ, कहता चेत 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 चेत, एक चेत यानी अंतिम प्रेरित कर रहा है, यानी सावधान हो जा, सावधान हो जा, पहले रिपीट कर रहे के शब्द के, ओकरा सावधान के कोठा में चेत कहे, चेत चेत चेत, एकने चेत, लड़लाओ चरलाओ जाहो तोर पाकल खेत, कि पाकल खेत तोरा चरल जा रहा है ना। आदमी जैसे है ना खेत, अगर जैसे अभी इस सीजन में अगर है पाकल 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 खेत, वो गलती है, मैंने पाकल खेत धान खेत जो है ना, मान लीजिए अभी बड़ा मुश्किल से आदमी रोप रहा है ना, और पाक गया, और वो जानवर अगर जिधर खाली है ना उधर से जानवर घुसा देगा, है ना, देहात में से होता है, अरे जिधर खाली पड़ती तो वह जानवर चरा देगा, और धन वो चरा देगा, है ना, मौका लगेगा तो वही रात के चराता है देहात में, है ना, उसे कहता है उसको जो चलाता है ना मेलान, देहात में चलाएगा धने खतरफ, तो वो कहता चेत चेत चेत, है ना, और एक ने चेत आ चरल जाओ, है ना, तोर पाकल खेत यानी धान पाक गेल वो खेत, है ना, सोंगा पैन मंझियासक रेत, यानी सोंगा ये खेत का अलग अलग प्रकार है। सोंगा मैंने देहात तरफ वाला खास करके बेसी जाने का जो पतला लंबा जाता है उसको सोंगा कहेगा, पहाड़ किनारे, है ना, और ओकरे सोंगा और पैर में जहाँ पानी चलते रहे, है ना, नाला से एक खेत से ऊपर ले जा रहा है आदमी, एक खेत से दो खेत, तो पनियों से मैंने उसको पैन वाला पैन मैंने जिसको नाली निकाल के, नहर निकाल के उधर से पानी ले जाके अपना खेत तरफ ले जाता है आदमी, तो उसको पनियोस और मंजियस मैंने बीच वाला दोहर, तो मंजियस का रेत, है ना, अब बचे कहो तो धरले बेत, डंटा बेत पकड़, यानी जे चराए दे रहा ओकरा पीट एक दो डंटा लगाओ, है ना, तब वह कहते बेत धारे पर तो नहीं तो मैंने जबर दिखाना है, बल दिखाना है, नहीं तो तोर खेत चढ़ गेलो। तो कभी यहाँ ये भी कह रहा है कि तोरा बेत धारे पर तो या डंटा बेत ना हो तो बेत वो मिला दिले, है ना, कि तोरा डंटा पैना ठंगा जे भी हो पकड़े पर तो, अरे का डंटा एक गोरखिया के जे चराए रहा हो ओकरा चरबे पड़तो, नहीं तो चरेलो। आ तो कमजोर ना, अब अंतिम प्रेरित कर रहा है कि तो कमजोर ना है ना, तो कामचोर है, तो कमजोर ना है बल्कि का है कामचोर है, यानी काम के डरे नहीं कर रहे, है ना। आ तो डरू ना है, तो डरपक ना है, तो मन हरू है, मन के हार चुकले कि तो अब हमारे से होते ही ना है। तो इस चीज के समझा रहा है थोड़ा प्रेरक सिखावन बात कि तो कमजोर ना है, कामचोर है, तो डरू ना है, तो मन हरू है, मन से हार चुकल है, तो मारू ना है, तो ही गरू, तो सीधा साधा, तो मारू ना है, कमजोर ना है, तो यह गरू मन सीधा साधा है। तैनको रहना मन मारू, मन मारू मन उदास मत रह, है ना। कोड़े है तो किरीबुरू यानी बड़का पहाड़ के, किरीबुरू कहल जाए संथाली में, यानी बड़का पहाड़ के, है ना। संथा किरीबुरू, बुरु मने पहाड़, किरी मने सोना खान, सोना पहाड़ यानी बड़का पहाड़, तो वो सब संथाली में बोलता है किरीबुरू, है ना। देखने कर तो काम शुरू, और जे काम करना अब ये शुरू कर, खोजे के न खाओ तो के गरु गुरु, कोई गुरु नहीं खोजना हो, कोई बतावे वाला, गुरु मनी यहाँ बतावे वाला, मैंने बतावे वाला के मत खोज, मौका मत ताक, और खोज एखने काम शुरू कर, है ना। एखने कर तो काम शुरू, खोजे के न खाओ तो के गुरु, है ना। तो के नागपुरी में तो आपको, है ना, तो के गुरु। बीतल बातें पछतावे छोड़, जो बीत गया समय उस बात पर सब पछताना न है, और दोसर के ढेसावे छोड़, दोसर के ढेसावे छोड़, ढेसा ढेसी छोड़। तो इस तरह से उत्प्रेरक यानी शिखावन परक गीत है, ने कविता है, भाव है एकर में, यानी शिक्षाप्रद उपदेशात्मक। तो एक खत्म।